जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। छत्तीसगढ़ के 11 लइका के तमिलनाडु ले रेस्क्यू। एमा नौ लइका मजदूरी करे बर गे रहिस, 3 महीना लगिस कागजी कार्रवाई मा। छत्तीसगढ़ के सरकारी ऑफिस मा अब 5 डे वीक, एही हफ्ता ले हर शनिवार कर्मचारी के रही छुट्टी, रोज आधा घंटा अधिक करना होही काम। हार के डर ले बहुत लोगन ला अपन सीट छोड़े ला पड़ही। स्वामी प्रसाद मौर्य के पडरौना ले चुनाव ना लड़े मा बोलिस अनुराग ठाकुर। एनसीपी ह जारी करिस 24 स्टार प्रचारक के लिस्ट, शिवसेना के संग मिलकर 20 सीट मा लड़त हे चुनाव। दोपहिया वाहन के बिक्री मा लगिस ग्रहण, जनवरी ले घरेलू बिक्री मा 21 फीसदी के होइस गिरावट। पाकिस्तानी गेंदबाज के छलकिस दर्द, कहिस 2 दिन तक नइ सो पाएंव, पत्नी के रहिस टेंशन। कोरबा मा बिजली ट्रांसफार्मर ले झुलस गइस 4 साल के मासूम, आईसीयू मा हे भर्ती। आगरा मा मायावती के पहिली जनसभा, लोगन ला चुनाव तक ओपिनियन पोल अउ सर्वे मा गुमराह ना होए के दिस सलाह। एचडीएफसी के तीसरा तिमाही मा मुनाफा 11 प्रतिशत बढ़िस, एनआईआई मा 7 प्रतिशत के होइस बढ़त। राज्यपाल अउ सीएम के बीच तकरार तेज, बोलिन ममता बनर्जी, नइ जीते हे कभो एक काउंसिलर के चुनाव। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।